जय सेवालाल, तम देख रहे सेवन टीवी गोर बंजारा, म तमार जाधव सीनू नायक। आजेर ताजा खबर। हरेक एरिया माई आचो पाणी पडरो छ, पूरा झड़ी घाल दिनो 10-15 दाड़े ती, असल वगाड़ो देरो कोनी। छांटे, छांटे, छांटे। तो ये छांटे पड़ेर माई जो कोण कनीसम, कांई छ मनक्यान भी बाहर निकले देरे कोनी, कुणसी ड्यूटी जावा करन को तो भी जरा इबंदी इबंदी छ पब्लिक से। अना अब खेत खेतारी वाळान तो जरा परवा छे समोर छ, नाट घाले वाळान भी जरा समोर छ। तो ई पाणी पडरो जेती, ई पाणी जो कोण पूरा ढीलो ढीलो पडरो जो कोण पाणी जमीमा भज्जा जेट। आचो जमी पाणी पिलच किरात। एकदम झारो पड़ताणी ना मोप पाणी पड़न डरो केला, उ कांई गच करन कतो, उपरेर पाणी उपरे न डगर जाच, हेट जमी माई भदेनी केर वात। पण इना, इदे पडरो जो कोणी पाणी, हेट जमी खींचलच केर वात। तो परवा छेनी, अना ये पाणी ती कती डैम आपण एवढी निजामाबाद कामारेड्डी, थोड़ीसी एरिया माई कांई एवढी मेदक संगारेड्डी साम कांई, पता नी कि तेलंगाणा माई ज्यादा तळाव मळाव ज्यादा भराय कोनती, परवा छे पण इना, कांई को नॉर्मल गा पडरो जेती दसेक दसेक पाणी तो आयगो छ। अन एवढी आंध्रार माई मात्रम घणो को तो घणो पाणी पडरो छ। आंध्रार माई पाणी पडरो जेती, ये आंध्रार माई एवढी श्रीशैलमेर डैमेर माई मात्रम घणो को तो घणो पाणी डिगरे आयचा। वो भरा जाचा जी हनुज एक दी तीन दाड़ हनुज पाणी पडो करन कतो डैम भी कांईच भराताणी ओर गेटे भी खाना भी से छोड़ना गच केर वाता। तो येर साथ साथ वजे कांईच करन कतो एवढी श्रीराम सागर प्रोजेक्ट, एवढी महाराष्ट्र साम ज्यादा पाणी पडो करन कतो, वो महाराष्ट्र कांई, आपणी एवढी तेलंगाणा रा, ये वो से पाणी जो कोण ना गोदावरी मा भळच, गोदावरी भरपूर गी करन कतो श्रीराम सागर केर वात पोचमपाड़ेर, तो ये भी भरा जाचा। तो गोदावरी भरपूर जाव जना बासरा नदी, बासरा कन जो कोणी बासरा सरस्वती गुड़ी छ, तो ये गुड़ी कन वो नंदी कन मात्रम घणे मनक्या देखेन जावच केर वाता। तो बा हनु पाणी पडरो करन केताणी कती एत्तीपोतला रच। उपरे ती पाणी पडू करच अन हेटेन हनु वाटरफॉल्स। हनु एत्तीपोतला येता घणे मनक्या जान सेल्फी मेल्फी काढताणी ना जरा माई पड़ जायेर भी अवकाशम छ जे सारू जरा सो कामा न करनो, सेल्फी उतरेन जान कांई फोटो उतरेन जाताणी ना घणे मनक्या मर जाच। तो ये पाणीर माई जरा संभाळन रेणो, कदी भी रोडे परेन जाऊ करच पाणी, वो रोडे पर कतरा उंडो जारो जो कोण मालूम रेनी। कदी नानकी नानकी ब्रिज हेट पुल, नानक्या नानक्या गामेर पुल बांध मेलच, वो पुलेर उपरेन जो कोण ना पाणी जाऊ करच जना जो कोण ना, वोर मायन भी आपण जायेर कोशिश कराचा, हनु कोशिश न करनो। कसेन करन कतो, वो पाणी मायन गे करन कतो, वो पाणी कतरा उंडो छ को मालूम छे, वो फ्लो आपणेन मारलेन डगरी करन कतो, आपण भी परच, आपणेर व्हेकल भी परच। जे सारू ये पाणी मा संभाळन केर वात, कती खंबा, करेंटेर खंबा, विद्युत स्तंभालु। तो येता one earthing ruch केर वात, सारी भींजो रच नी, जे सारू, तसे कांई अर्थिंग येती वो खंबा भी करेंट अवकाशम छ जे सारू, वो खंबा ने नहीं चिपणू। मेन कांई करन कतो विद्युत, ये लवेर पोले रच केर वात, लवो। तो आयरन। तो ये लवेर पोले उंदेन मात्रम असल जिंदगी माई असल भूलन भी नहीं चिपणू केर वात। तो ये मामूल गा अब सिमटेर ये वो से खड़ी कर मेले छ। तो इनु तो कांई अतरा प्रति आज पण मेन मात्रम वो। हनुच कती कती ट्रांसफार्मर रच, ट्रांसफार्मर कन कांई हनु लकड़ी भींजी, कती आपण मोटर चालू करेन जावाचा, करेंटेर मोटर रेते, हाँ, कुणसी भी मोटर। अब टांडोर माई कती करेंटेर मोटर वसी भी रच, सारी टांडेन पूर पाड़े वाळे। तो भींजी लकड़ी ती ये नहीं करणो, जरा कांई छ डायरेक्ट हाथे ती भी ये नहीं करणो, स्टार्ट नहीं करणो, जरा देख ले जानी, करंट शॉर्ट मारेर अवकाश छ। घणे मनक्या हनु मजा रेच, काल परमज म कोतो। तो येर साथो साथ वजे कांई छ करन कतो, कालेनच येर त राजापुरेर माई एक मनक्या करंट शॉर्ट लागताणी न मरगो केर वाता। एवढी कांई कोडपगले, बिचकुंदा एरियार माई कांई केर वाता राजापुर। तो येर साथो साथ वजे कांई छ करन कतो, जरा ये पाणीर माई, ढाबे उंदेर माई हनु जायेर कोशिश नहीं करणो। वो कांई छ वाइपर भी जरा समोर छ कोनी देख लेणो, कारे उंदेम जावा जना, हनुच कारेम जावा जना सीट बेल्ट 100% घाल लेणो, हेल्मेट घाल लेणो बाइक पर जाये वाळा। नहीं तो निन्ना मारने टांग टोळेन बेजारे जाच अनवसरंगा। तो म तो रेस्ट पर छु, मन हनुज हेगी, रिसेंटली मन एक्सीडेंट हेगी ती। तो ये पाणीर माई मात्रम तम सेवेन जरा संभाळन। तो येर साथ साथ वजे कांई छ करन कतो तेलंगाणार माई अब बोनाल पंडगा। तो घणे आचो बोनाल पंडगा चालरो छ। रिसेंटली सिकंदराबाद, उज्जैनी, महांकाली बोनाल केर वाता। तो महांकाली बोनाल तो भविष्यवाणी भी कीती, स्वर्णलता मैडम केर वाता, मैडम कोनी, स्वर्णलता करन केतानी एक अम्मा ओर माई देव आतानी ना, जरा वो भविष्यवाणी की। तो ये से दिटे होणो तम से भेना। अजी अब सवार आव जकोणी ना दितवारे दाड़ा, अजी घणो मोटो बोनाल पंडगा छ, तो ये बोनाल पंडगा दाड़ा, तम बोनाल काढेर, ये उसे जरा बिजी बिजी माई रोचो केर वाता, बोनाल काढता जरा समाळन केर वाता। पोतराजूर काई, वो पोतराजू, वो चाणू कन काई मारेनी, वो पण हनु माररे, पछ मन पोतराज हनु माररो करन केताणी, अवसर पोतराजे पर होटो फायर ये करन कतो, से खाली पीली जरा परेशानी केर वाता। वो पोतराजे कन से रच, आचो बल्ला सेज रच वो। पोतराजेती भी जरा समाळन रेणो केर वाता। तो ये बोनाल काढच, काल सन सिटीर माई, काल दी दाड़ेर हेट केर वाता। आपणा हनुमंतु भिया, तो हनुमंतु स्वामी जकोण ना बोनाल काढो, ये बोनालेर वीडियो तम दिटे होणो यूट्यूबेर माई काल घाल मेलो तो। तो हनु आपण गोरमाटी ड्रेस पेरलेताणी बोनाल भी काढच भिया वो। तो सेम लेडीसेर नाई, बंजारा ड्रेस पेरलेताणी सेम लेडीसेर नाई, same ditto by ditto हनु बोनाल काढलेताणी ना आवच। तो ये कल्चर, आपण गोरमाटी कल्चर नाई भूलनो। अजी तीज त्योहार, तो शीतला तो करना के अब तीज रच, कति कति तीज कर लीधेनी, अजी तीज हेवाळो छ, ये तीजेर माई मात्रम 9 दाड़ा छोरीनोन, कुंवार छोरीनोन भूखी रेताणी करच जकोण पंडगा। अब तो तुरलो ऑगस्टेर माई जकोण ना ई तीज पंडगा करच, हना मेन श्रावण मासम, श्रावण मासम मात्रम ई तीज संबरालु। घणे जागा कति कति सिटी कॉलेज, कति उस्मानिया युनिवर्सिटी, निजाम कॉलेज, तो हनु घणे मनक्या तीज करू करच। अजी ओडी तेलंगाना युनिवर्सिटी माई तीज, ओडी निजामाबाद कामारेड्डी माई, ओडी देवरकोंडा, घणे जागा तीज करच। तीज मात्रम जरा समोर करनो आचो, तीजे पर भी जरा समोर रेणो कन केताणी मार भी मनवी छ। तो हनुच अजी, हनुच आचो पाणी पडनो, आचो पंटा पासणो सेरो। तो येर सत सत वजे काई छ करन कतो ताजा ताजा खबर देखो तो कालेन असेंबली समावेशाल चाली। तो ये असेंबली समावेशालेर बारे माई आपण डॉक्टर रामचंद्र नायक जकोण ना जरा समोरच आपण गोरमाटीर बारे मा आचो को, हमार तांडोर डेवलपमेंट हुयो कोनी, तांडेन रोडे छेनी, हनु कन केताणी ना असेंबलीर माई एक वॉइस का जकोणी ना भार काढोच करन कतो रामचंद्र नायकेन घणो कतो घणो धन्यवाद आपणे 7 टीवी गोर बंजारा समिति। हनुज रिजर्वेशनेर बारे मा एवो से अजी आंग काढनो आपण गोरमाटी जातेर बारे मा भी जरा ई करताणी ना, जातेन भी डेवलपमेंट करेर कोशिश करनो हनु असेंबलीर माई। बलराम नायक तो छ, तमने सेन मालम छ, एमपी वेगो छ। बलराम नायक अब एमपी कतो पार्लियामेंटेम काई वोई भी काई वॉइस ई करच का कोनी को देखतेज रेणो। जना उमेश यादव सर हेतो, जको उमेश यादव जकोणी ना तमने सेन मालम छ, सेवालाल महाराजेर जयंती कतरा ग्रांड का किदे दिल्लीर माई झंडा झुला नाके, सेवालाल जयंती रेद, लक्खीशा बंजारा जयंती रेद, कुणसी भी प्रोग्रामे दिल्लीर माई आचो किदे। तो हनु एक पावरफुल कैंडिडेटेन आपण ई सिलेक्ट करले रेती पण ना, काई करे आजी अब उमेश यादव सरेन मात्रम मोको मळी कोनी, अबेर होना जीतो कोनी, अबेर होना जीतगो होतो वोन सेंट्रल मिनिस्टर देवाळा हेते, सेंट्रल मिनिस्टर बणगो होतो, आपण जात सारी देशेर माई घण कतो घण आंग ले जायेर कोशिश करतो, आचो बढातो केर वात आंग। तो येर साथो साथ वजे काई छ करन कतो अब कालेन मात्रम असेंबलीर माई मात्रम यदि हनु रेवंत रेड्डी भी आपण तांडेर बारे मा जना छ जकोण गो जकोण गवर्नमेंट हनु किदी, हनु किदी करन केताणी ना, जरा वोई भी, रेवंत रेड्डी भी आपण गोरमाटीर सामेती जरा समोरच वाते किदो छ केर वात कालेन पार्लियामेंटेर माई। हाँ, येर साथ साथ वजे काई छ करन कतो, आपण बजट कतो, पार्लियामेंट समावेशाल बजट समावेशाल हेती, वोर माई आपण तेलंगाणान ज्यादा बजट दिने कोनी करन केताणी ना, हनु कसेन तेलंगाणान मोसम कररीच करन केताणी ना, जरा कालेन घणे मनक्या, पार्लियामेंट एमपी जकोणी ना, पार्लियामेंटेर मना वो प्लेकार्ड लेताणी कतो मामूलगा वो काई कच, वो काडे मरा लेताणी ना, जरा निरसन किदे केर वात, जरा आंदोलन किदे केर वात पार्लियामेंटे कन। तो हनुच, जंतर मंतर कन जाताणी जकोण कालेन जगन मोहन रेड्डी, सीएम जगन मोहन रेड्डी, जगन मोहन रेड्डी भी कालेन जंतर मंतर कन जाताणी ना, वोई भी, काई छ, आंध्रार माई मात्रम टीडीपी गवर्नमेंट डिगरायच, टीडीपी गवर्नमेंटेम हनु नेरालु ज्यादा हेरी, घणे मनक्या अत्याचारालु हेरे, हनु गड़बड़ गड़बड़ कररे करन केताणी ना, जरा वोर सारू कालेन, जरा ब्लॉकी घालेताणी ना, जरा मोत्तानकी निरसन कदा पुण किदे छ जंतर मंतर कन। हनुच आपण, काई करन कतो गोरमाटी वाळेन एक मिनिस्टर पदवी देणु करन केताणी ना, आपण गोरमाटीर जेएसी वाळे कतो, अब काई छ से संघाले वाळे सेवेन भळताणी ना, दिल्लीम जान जंतर मंतर कन जाताणी ना, धरना करेवाळ छ केरो, सवार 26 तारीखेर हनु जावाळ छ। तर मन भी आजो करन केताणी ना, मन फोन किदे ते अशोक राठोड वाळे, लखपति वाळे, जकोणी ना, जरा टांग डैमेज हेगी केर वात, जरा केवढी भी जारो कोनती, घरेर माईच रेताणी ना, काई को बेटो बेटो चार वीडियो घाल देरो छु, पण ना, माजी घरे माईती बाहर निकलो कोनती। काई करां देखी भगवान तो इदानो आपणेन बचा लिदो छ। असल बचेरच कोनी हेती मोमेंट मन ही जकोण ऍक्सिडेंट मा। तो एर साथ साथ वजे काई छ करन कतो, आपण रामराव महाराजेर जयंती केर वात। पौरागडेर माई गुरु पौर्णमीर दाड़ा रामराव महाराजेर जयंती किदे। तो जयंती उत्सवाल करन केतानी अब कतो जत भोग लगाड़ेरो हनु हनु सी कार्यक्रम चालीच। तो ये भोग लगाड़े जकोण जयंती उत्सव मुगिंपु सभा हैदराबादेमा बंजारा हिल्सेर माई, बंजारा भवनेर माई, आपण गोर समाजेरो बंजारा मुद्दुबिड्डा रामुल नायक सर जकोण ना ई कार्यक्रम लेलेना मुगिंपु सभा करन केतानी ना। तो ये कार्यक्रमेन 31 तारीखेर दाड़ मात्रम बंजारा भवन, हैदराबाद, रोड नंबर, बंजारा हिल्सेर माई मात्रम, रोड नंबर 10 येत जकोण ना तम सेवेन आणो, आतानी अटेंड हेणु करन केतानी ना आपण 7 टीवी गोर बंजारा समेत तमने सेन रिक्वेस्ट छ। आपण गोरमाटीर महाराज लोक छ, गुड़ी भान लेतानी पण उंदुन धूप दीप नैवेद्य मारी कोनती। तो धूप दीप नैवेद्यमेर बारे भी मत वातचीते करेवाळा छ केर वात। एर साथ साथ वजी काई छ, अब बोनाल पंडगा हे वो से तो से चालरी छ केर वात। अनुज लारते जकोणी अब श्रावण मासम शुरुआत हे जाच। ई आषाढम एंड हे जाच, नेक्स्ट श्रावणम शुरुआत, श्रावणमेर माई मात्रम अब पूरज करन कतो, अब तमने सेन मालम छ भजन कीर्तन करते गुड़ी कना, कोई पोथी पुराणम, अनु एक महीना दाड़ा मात्रम, अनु से पूजा पुरस्कार से चालू करच। तो एर साथ साथ वजी काई छ करन कतो, अब काई छ येच आजेरी न्यूज। अजी काई सीनु ब्या तो आज फोन पकड़ान जु के दिनो से करन कतो, काई को शॉर्टकटेर माई जरा के दिनो अतरा पुर्तिका। तो दाड़ी मारा न्यूज देखरे छो, न्यूज काई आपण गोरमाटीर वीडियोस, आपण कल्चरल प्रोग्रामेर, तो एसे देखतानी ना मन सपोर्ट करे सारू हरेक मनक्यान म धन्यवाद केतो हुयो। मत मार जाधव सीनु नायक। जय सेवालाल।